नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा सारें दा स्वागत। में थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। ते एह् खबर ऐ जेह्ड़ी अयोध्या, जेह्ड़ी शालीग्राम शिलाएं, देव शिलाएं जा करदियां न, जित्थै प्रभु श्री राम ते माता सीता मैया दी जेह्ड़ी उं'दी शिलाएं थमां जेह्ड़ी मूर्तियां बनाइयां जाङन, ओह्दे बाद जेह्ड़ी स्थापत जेह्ड़ी कीता जाङन। एह् जेह्ड़ियां शिलाएं नेपाल थमां लैतियां जा करदियां न ते बक्ख-बक्ख थाह्रें थमां जेह्ड़ियां होंदियां होइयां अयोध्या जेह्ड़ियां पुज्जी जाङन। एह्दे उप्पर साढ़े जेह्ड़े संवाददाता न, साढ़े सैहयोगी न, गोरखपुर थमां फयाज अहमद, उं'दे थमां जानकारी लैने आं, की जे उ'नेंगी डोगरी ते समझ निं औनी, हिंदी च गै उं'दे थमां पुच्छगे कि केह् एह्दे उप्पर जेह्ड़ी उं'दे कश जानकारी ऐ, जेह्ड़ी प्रभु श्री राम ते माता सीता मैया दी एह् जेह्ड़ी मूर्ति बनाने आस्तै जेह्ड़ी देव शिलाएं जेह्ड़ियां लैतियां जा करदियां। फयाज जी, क्या जानकारी है आपके पास देव शिलाओं को लेके? जी, आपको बता दूं कि नेपाल के जो है शालिग्राम देवशिला से चली, 26 जनवरी को ये शालिग्राम देवशिला जो है बिहार के दरभंगा होते हुए कुशीनगर के बाद जो है गोरखनाथ मंदिर में देर रात पहुंची है। यहाँ पर विश्राम करने के बाद जो है सुबह जो है गोरखनाथ मंदिर के प्रधान पुजारी द्वारा जो है इसका पूजन अर्चन किया गया। पूजन अर्चन करने के बाद इसे जो है अब ये जो है अयोध्या के लिए रवाना हो रही है, जहाँ पर लोग जगह जगह इसका स्वागत कर रहे हैं। इस रथ के साथ करीब जो है 100 से 100 प्रतिनिधियों की टोली भी, नेपाल से एक प्रतिनिधि मंडल भी आया हुआ, तो कहीं ना कहीं लोगों में जो एक ऐतिहासिक क्षण को लेकर काफी उत्साह देखने को मिल रहा है। जगह जगह इसका जो है लोग पूजन अर्चन कर रहे हैं। आपको बता दें कि नेपाल के काली गंडकी से करीब 6 करोड़ वर्ष पुराना ये जो है शालिग्राम पत्थर 26 टन और 14 टन का है। ऐसे में कहीं ना कहीं इसे भगवान राम की, माता सीता की प्रतिमा बनाई जाएगी, जिसको लेकर लोगों में काफी उत्साह देखने को मिल रहा है। जी, अगर बात करें तो सीएम योगी हैं, वो भी इनके स्वागत के लिए गोरखपुर में आने वाले थे। क्या वो वहां पे पहुंचे हैं या वो अयोध्या में इन देवशिलाओं का स्वागत करेंगे? जी बिल्कुल, कहीं ना कहीं जिस हिसाब से लोगों में उत्साह देखने को मिल रहा है, क्योंकि भगवान राम का करीब 500 वर्ष पुराना अयोध्या में जो भव्य राम मंदिर बन रहा है, उसमें भगवान राम के बाल स्वरूप और माता सीता के विग्रह रूप को जो है लेकर इसकी प्रतिमा बनेगी। और जानकीपुर से निकली ये जो रथ यात्रा जो है अब गोरखपुर पहुंच चुकी है और यहाँ से गोरखनाथ मंदिर में पूजन अर्चन करने के बाद ये जो है गोरखपुर से संत कबीर नगर बस्ती होते हुए फैजाबाद की सीमा में प्रवेश करेगी। ये कब तक अयोध्या में पहुंचेगी फयाज जी? देवशिलाएं कब अयोध्या में पहुंचेंगी? जी हाँ, बोले। देवशिलाएं कब तक अयोध्या में पहुंचेंगी? देखिए, अयोध्या में हालांकि आज 1 फरवरी, आज को जो है ये करीब 3-4 बजे तक ये वहां पर पहुंचेगी और इसी बीच रास्ते में इसका जगह जगह स्वागत किया जाएगा, जिसको लेकर लोगों में काफी जो उत्साह है, लोग फूल की वर्षा कर रहे हैं और इस जो है पवित्र पत्थर को छूकर आशीर्वाद ले रहे हैं। इनका लोगों का सौभाग्य माना जा रहा है कि ये पत्थर जो है करीब 6 करोड़ वर्ष पुराना है। बहुत बहुत शुक्रिया हमारे साथ जुड़ने के लिए, जानकारी साझा करने के लिए। एह् हे साढ़े सैहयोगी जेह्ड़े गोरखपुर यूपी थमां साढ़े कन्नै जुड़े दे हे, जेह्ड़ी जानकारी देआ करदे हे शालीग्राम शिलाएं गी लेइयै। शालीग्राम शिलाएं ओह् न जित्थै प्रभु श्री राम ते सीता मैया दी जेह्ड़ी मूर्ति जेह्ड़ी बनाइयां जाङन। ओह्दे बाद अयोध्या जेह्ड़ा श्री राम मंदर जेह्ड़ा बनाया जा करदा ऐ, उत्थै एह् मूर्तियां जेह्ड़ियां स्थापत कीतियां जाङन। नेपाल दे काली गंडकी नदी थमां एह् जेह्ड़ियां शिलाएं कड्ढियां गेइयां, दो देव शिलाएं जेह्ड़ियां शालीग्राम शिलाएं कड्ढियां गेइयां ते एह् जेह्ड़ियां 6 करोड़ वर्ष जेह्ड़ियां, 6 करोड़ साल जेह्ड़ियां परानियां जेह्ड़ियां दस्सियां जा करदियां। जेह्ड़े मुतलका मैह्कमे हे, ओह् जेह्ड़े अफसर हे, जानकारी जेह्ड़े उत्थै जुटे दे हे, कर्मचारी हे, उ'नें पूरी जेह्ड़ी इं'दी छानबीन जेह्ड़ी कीती, शिलाएं दी छानबीन कीती ऐ। ओह्दे बाद इ'नेंगी जेह्ड़ा चुनेआ गेआ कि प्रभु श्री राम ते सीता मैया दी एह् जेह्ड़ियां मूर्तियां जेह्ड़ियां उत्थै बनाइयां जाङन ते ओह्दे बाद एह् स्थापत जेह्ड़ियां कीतियां जाङन। अज्ज एह् जेह्ड़ी यात्रा, जेह्ड़ी यात्रा गै आखी सकदे इसगी, एह् देवशिलाएं जेह्ड़ियां नेपाल थमां होंदे होई जेह्ड़ियां यूपी दे बक्ख-बक्ख जिले थमां हून जेह्ड़ी गोरखपुर, अज्ज गोरखपुर जिले च अज्ज पुज्जियां हियां। ओह्दे बाद हून एह् शिलाएं जेह्ड़ियां अग्गें अयोध्या लेई रवाना करी दित्तियां गेइयां न। ओह्दे बाद इ'नेंगी मूर्ति दा आकार जेह्ड़ा शिलाएं गी दित्ता जाग ते थाह्रै-थाह्रै इ'नें शिलाएं दा जेह्ड़ा सुआगत जेह्ड़ा कीता जा करदा ऐ, सुआगत कीता जा करदा ऐ ते पूजन बी इ'नें शिलाएं दा, इ'नें पत्थरें दा जेह्ड़ा कीता जा करदा ऐ। ते अयोध्या च जाइयै इ'नें पत्थरें गी जेह्ड़ा घड़ेआ जाग ते उत्थै प्रभु श्री राम ते सीता मैया दी जेह्ड़ी मूर्तियां बनाइयां जाङन। ओह्दे बाद जेह्ड़ा ओह् जेह्ड़ा मूर्ति दे दौरान जेह्ड़े निक्के-निक्के जेह्ड़े कण बची जाङन, निक्के-निक्के जेह्ड़ी पत्थरी जां होर दूइयां जेह्ड़ी बचङन, ओह् बी जेह्ड़े उत्थै गै समाहित, उत्थै गै जानी, उत्थै जेह्ड़ी शिलां ऐ, उत्थै गै ओह् जेह्ड़ियां रक्खियां जाङन, कुतै होर नेईं सुट्टियां जाङन। एह् जेह्ड़ियां देवशिलां न, 6 करोड़ साल परानियां जेह्ड़ियां दस्सियां जा करदियां न ते अयोध्या बक्खी एह् हून जा करदियां न। बक्ख-बक्ख जिले, यूपी दे जेह्ड़े बक्ख-बक्ख जिले न, उं'दे थमां होंदे होई जानकारी जेह्ड़े जुटाए कर्मचारी, जेह्ड़े अधिकारी, जेह्ड़े उत्थै जेह्ड़े बक्ख-बक्ख मैह्कमे दे अधिकारी हे, उ'नें जिसलै इ'नें शिलाएं दी जेह्ड़ी जांच परख कीती ऐ, तां उ'नें एह् दावा बी कीता हा कि एह् शिलाएं लगभग जेह्ड़ी 1 लक्ख साल तक्कर जेह्ड़ी खराब नेईं होनियां न। कि मूर्तियें गी, जेह्ड़ियां मूर्तियां बनाइयां जाङन, ओह्दे जेह्ड़ा राम मंदर च प्रभु श्री राम ते सीता मैया दी मूर्ति जेह्ड़ी स्थापत कीता जाग, ओह् जेह्ड़ी शिलाएं उ'नेंगी 1 लक्ख साल तक्कर एह् पत्थर जेह्ड़े इ'नेंगी कक्ख निं होना ऐ, की जे एह् पत्थर गै जेह्ड़े अग्गें जाइयै मूर्तियां जेह्ड़ियां बनाइयां जानियां। ते एह् जेह्ड़े साढ़े सैहयोगी हे गोरखपुर, यानी कि यूपी दे जेह्ड़े उत्तर प्रदेश दे गोरखपुर जिले थमां संवाददाता फयाज होर जेह्ड़ी जानकारी असेंगी देआ करदे हे, उ'नें जेह्ड़ी जानकारी दित्ती ऐ कि गोरखपुर एह् शिलाएं जिसलै पुज्जियां, उत्थें लोकें च मता उत्साह दिक्खेआ गेआ ते प्रभु श्री राम दे उ'नें जेह्ड़े नारे बी लाए न, जय घोष जेह्ड़ा कीता ऐ। ते ओह्दे बाद उत्थें पूजा अर्चना करने दे बाद उ'नेंगी हून जेह्ड़ा अयोध्या मंदर लेई, जेह्ड़ा अयोध्या ऐ, उत्थें दे लेई जेह्ड़ा रवाना कीता गेआ ऐ। ओह्दे बाद एह् मूर्तियां उत्थें तराशियां जाङन, पत्थर जेह्ड़े तराशे जाङन ते मूर्तियां जेह्ड़ियां बनाइयां जाङन। ओह्दे बाद इ'नेंगी उत्थें स्थापत जेह्ड़ा कीता जाग। औने आह्ला एह् क्षण थुआढ़े सामनै बड़े गै तौले जेह्ड़ा आई जाना ऐ। फिलहाल मिगी देओ इजाजत, नमस्कार। किश दक्ख तुसेंगी में दस्सना चाह्न्नां उ'नें शिलाएं दे। जैसा कि आपने देखा, आज ऐसा उत्साह।